एह् जेह्दे आ महाराज, अ'ऊं नीलम जसरोटिया, माड़े यूट्यूब चैनल माड़ा चौंका च तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। ते माड़े चौंके च अज्ज बना दे न गोभिया दे खट्टे-मिट्ठे चटपटे टंडल। जैदातर लोक ना गोभिया दी सब्जी बनाइयै खाई लैंदे ते टंडल सुट्टी ओड़दे बाह्र। टंडलें दी बड़ी गै शैल सब्जी बनदी ऐ, खट्टी-मिट्ठी। एह्दियां डंडियां असें पिच्छुआं तुआरी लैनियां सारियां हत्थै कन्नै, ते अग्गें जेह्ड़ियां एह् कुंगलियां-कुंगलियां डंडियां ना, इ'नेंगी असें चाकू कन्नै कट्टी लैना। एह् पुल्लियां होंदियां, एह् तुआरने, हत्थै कन्नै खिच्चने कन्नै एह् छिलका बी कन्नै उतरी जंदा। एह्दा छिलका बड़ा सोआद होंदा ऐ। एह् निं तुआरना ऐ, इं'दे बिच्चा मैल कड्ढी लैनी। एह् दिक्खो किन्नी मैल ऐ बिच्च। एह् मैल ना, एह् डंडियै कन्नै गै, एह्दे कन्नै शैल करियै साफ करी लैनी। जेह्ड़ी नेईं निकलै, उसी चाकू कन्नै रगड़ियै ते साफ करी लैना शैल। ते जड़ा आह्ले पासै बी असें 1 इंच डंडल कट्टियै ते असें तुआरी ओड़ना। ते एह् डंडल में पैह्लें दा साफ करियै रक्खे दा। एह् दिक्खो किन्ना शैल डंडल ऐ। एह्दे असें लम्मे-लम्मे चार टुकड़े करी लैने। त्रै गोभिये दे फुल्ल जेह्ड़े न, असें टंडल बनाने जोगड़े बथ्हेरे न। टंडल असें बोआलियै रक्खी लैने ते टंडलें गी असें सरेआं दे तेला दा तड़का लाना। तेल जेल्लै भखी जंदा ते इक चिमचा मेथरे, लाल सुक्कियां मर्चां, सैल्लियां मर्चां ते कन्नै अदरक, एह् पाइयै ते एह्दे कन्नै गै एह्दे च असें इक चिमचा बसार, इक चिमचा पीह्ती दियां मर्चां पाइयै ते तड़का शैल करियै भुन्नी लैना। फ्ही जिसलै भुज्जी जंदा ते एह्दे बिच असें सुक्की मर्चां जेह्ड़ियां ना, एह् साबतियां, एह् कड्ढी लैनियां बाह्र, सैल्लियां बी ते लाल बी थोह्ड़ियां जेहियां। हून एह् असें बोआलियै रक्खे दे टंडल, एह् एह्दे च तड़कै पाई ओड़े। इ'नेंगी शैल करियै ल्हाइयै असें भुन्नी लैना इ'नेंगी, ल्हाई ल्हाइयै इ'नेंगी भुनदे रौह्ना। इं'दे इक चिमचा लून पाइयै ते इ'नेंगी भुन्नी भन्नियै शैल करियै ते हून असें इ'नें ना 5 मिंट दम देइयै खट्टी ओड़ना। तां कि एह्दा जेह्ड़ा लून मर्च ऐ शैल करियै टंडलें च रची जा। एह् 5 मिंटें बाद असें इसी खोह्लेआ, खोह्लियै ते एह् इसी परतियै शैल करियै रेड़ा मारियै शैल करियै इसी ते भुन्नी लैना। अज्जकल स्याल गोभी बड़ा सस्ता होंदा ऐ ते टंडलें दा बी अज्जकल गै सोआद होंदा ऐ। एह् टंडलें गी केईं लोक ना वैजीटेरियन लैग पीस बी आखदे न। एह् दिक्खने इ'यां लत्तें आंगर गै सेही होंदे न। शैल करियै इ'नेंगी भुन्नना। ते इम्बली ते गुड़ असें पैह्लें गै घोलियै रक्खे दे न। एह् इम्बली पाई असें। गुड़ बी पाइयै ते शैल करियै बस एह् पानी एह्दा हून असें सकाई लैना। हून सेका तेज करियै ते इं'दा पानी असें सारा सकाई लैना। एह् साढ़े टंडल हून होई गे त्यार। इं'दे च ब्यून पाइयै ते मर्चां जेह्ड़ियां असें साबतियां तड़के चा कड्ढियै रक्खियां हियां, ओह् इं'दे उप्पर पाइयां। ते एह् दिक्खो किन्ने शैल टंडल साढ़े एह् बनी गे।